तो संगवारी हो, हमन खा चुके नाश्ता ना मुक्कू। हाँ, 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 देख कइसे झांकत, देखत हस? देखत हस कइसे झांकत हे? हाँ, जाओ। हमन खा चुके हन नाश्ता, अउ नाश्ता तको पच गे हे। संगवारी हो, आप मन अगर हमर चैनल ला सब्सक्राइब नहीं करे हो तो चैनल ला सब्सक्राइब कर दो अउ बेल आइकन ला भी दबा दो, ताकि हमर नेक्स्ट वीडियो के नोटिफिकेशन आप तक पहुंच सके। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर यूट्यूब चैनल में एक नया ब्लॉग के साथ। तो संगवारी हो, बिहनिया बेरा के राम राम। अउ संगवारी हो, आज हरे संडे, तो संडे को आप मन ह कहाँ कहाँ जात हो? अभी सावन चलत हे तो कोई मंदिर वंदिर घूमे बर जात हो कि नहीं जात हो, या फिर घर में ही संडे मनात हो? शायद हो सकथे तो हमन आज ये संडे हमर घर में ही कटही, हमन कहीं जान नहीं। मौसम के भी कोई भरोसा नहीं है, पानी कब गिर दी। तो संगवारी हो, सुबह के बज चुके हैं 10 और मैं अभी तक कुछ नहीं बनाए हूँ। तो मैं बनात हूँ पोहा नाश्ता में, ओकर बाद बनाहूँ सब्जी खाना। तो अभी मैं पोहा बनात हूँ और पोहा मैं अपन स्टाइल से जो बनात हूँ, ओला दिखात हूँ कि मैं कैसे बनात हूँ। अउ आप मन कैसे बनात हो, तेला मोला कमेंट कर करके बताहू सब झन ह। मोला बनाए ला आथे कि नहीं आए, ओला भी बताहू। तो मोर वीडियो में कंटिन्यू बने रहो और देखो मैं कैसे बनात हूँ। सबसे पहले धोत हूँ मैं एला। तो संगवारी हो, एला मैं धो चुके हूँ और पूरा तरीका से एला पानी लेकर फेंक दे हूँ, पूरा सुखा दे हूँ। अब हो गया मोर गैस चालू, कढ़ाई चढ़ा डले। अभी मैं डाले हूँ तेल, 2 चम्मच और थोड़ा से और। फिर मैं एमा डारे हूँ जीरा और सरसों थोड़ा से। जीरा तो मोला ज़्यादा पसंद नहीं है, ओकर वजह से मैं थोड़ा बहुत ही डालता हूँ। फिर एमा डाले हूँ, एमा डालत हूँ प्याज और मिर्ची और मीठा लीम। मीठा लीम ला मैं लेट से डालता हूँ, काबर के बहुत छटकथे वो ह। पहले डाल देबे त एकदम ज़्यादा छटकथे। थोड़ा सा चम्मच चला देता हूँ। अब एला ज़्यादा भूंजो नहीं संगवारी हो, एमा मैं ह डाल दूँ आलू। डाल देथों अब आलू ला, प्याज के साथ में आलू भी भुंजा जाए, नहीं तो प्याज जल जाथे और आलू नहीं भुंजाए रहे। तो डाल देथों और दोनों एक साथ भुंजाही आराम से। त संगवारी हो, अब लग गे हे मोर ड्यूटी। त मैं एमा डालत हों नमक, नमक ला डालत हों ताकि प्याज ह थोड़ा जल्दी से पक जाए अउ थोड़ा सुनहरा हो जाए। फिर डालत हों हल्दी। तो बने रहो वीडियो में संगवारी हो, पोहा बनत हे, सब्बो झन खा के जाहू, थोड़ा थोड़ा सब झन खाबो संगवारी हो। तो थोड़ा एला सुनहरा होत ले भूंजबो संगवारी हो, ओकर बाद फिर हमन एमा डालबो हल्का से धनिया। धनिया डाले के बाद थोड़ा सा एला मिला लेबो अच्छा से। त धनिया एमा हो गे हे मिक्स अउ सुनहरा भी हो गे हे प्याज ह। त अब हमन एमा डालबो पोहा, जेला भिगा के रखे रहिसे गीता ह, आप मन देखे हो। तो संगवारी हो, अब एला अच्छा से मिक्स कर लेना है ताकि हल्दी, नमक वगैरह सब पोहा में अच्छा से मिक्स हो जाए। त संगवारी हो, पोहा हो गे लगभग रेडी। आप मन देख सकत हो, एकदम मस्त तरीका से सब मिक्स हो गे हे, बस भुंजा के रेडी हे। पोहा खाएगा मेरा बेटी? पोहा खाएगी? पोहा खाएगी मुक्कू रानी? पोहा खाएगी? मंग मम्मी कने मंग। ये पोहा खाएगी मुक्कू? रुक, कैसे करे? अरे दादे, अबे मच्छरदानी फट जी बेटा। दे दे, दे दे, दे दे। तो संगवारी हो, सुबह सुबह मिल गे नाश्ता। नहाए तो नहीं हों, लेकिन ब्रश जरूर कर रहे हों। वाह, पोहा नाश्ता, प्याज के साथ, यम्मी। ये एक झन खा डारिस। लालच बस तो मरथे हो। दाग चक गे। खा ले। दे बाबू लोग। वो तो उठी जावत तो। ओला कोन खाही ये? मुक्कू। पापा साथ खाता ना बेटी, है ना? पापा साथ खाता ना? वाह, वाह। पापा साथ खाथे, जब तक मोर साथ नहीं खाए, तब तक एकर पेट नहीं भरे संगवारी हो। रोज जूठा खाही, रोज ललचाही ना। हाँ, दाई, एला भी बुला ना, महिमा। वो कहाँ है? वो तो अभी बेचारी हो, बेचारा वो निकले के फिराक में रहथे पूरा वो हा। पर पंख ला काटूं आज। तो संगवारी हो, हमन खा चुके नाश्ता ना मुक्कू। हाँ, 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 देख कैसे झांकत, देखत हस? देखत हस कैसे झांकत हे? हाँ, जाओ। हमन खा चुके हन नाश्ता, अउ नाश्ता तको पच गे हे। अउ मुक्कू बेटा पापा के साथ खाए। अउ मुक्कू हा, हदरहीन हा, पापा के जूठा ल खाए। तब खाना पच गे, अई नाश्ता पच गे, तब बनात हूँ मैं खाना। ना मुक्कू, मुक्कू ल चाहिए खाना, खाना मंगत, हदरहीन, हदरहीन खाना मंगत। तो मैं का सब्जी बनात हूँ संगवारी हो, देखो मैं का सब्जी बनात हूँ आप मन ला। आज संडे, त कुकरी नहीं बना? नहीं, कुकरी जयंती अभी खतम हे। हमन ला 2 महीना हो गए नहीं खाहन, और फिलहाल अभी सावन चलत हे, तेकर वजह से नहीं चले कुकरी मुकरी। मैं बनात हूँ परवर आलू के सब्जी। परवर। आजा, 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 हाँ, आजा, आजा, आजा बेटू। चले बे, आ, आ, तो डाली में बैठा है। मैं डाले हूँ तेल, मुक्कू। एमा डाले हूँ मैं 3 चम्मच तेल। अब डालूँ जीरा अउ सरसों, जो कि तेल अच्छा से नहीं आए हे। सुन ना। अब डालहूँ प्याज अउ मिर्ची। काला खाबे? एमा डालहूँ थोड़ा से सूखा मेथी। काय बेटा? अच्छा, चलाथों तनिक चम्मच। अब थोड़ा से भुंजाए के बाद डाल दूँ सब्जी ला। आ मुक्कू, मार दूँ, बता दे हूँ। का मांगथे यार, ये जितना खा रहे थे फिर भी। का चाहिए? का चाहिए तोला? देख। एला खाबे, एला, एला, एला। एकरे बर तोहरा साथ रही। तो हो गए हा थोड़ा सुनहरा। अब मैं हा दोनों धो के निकाल चुकी हूँ, तो डाल देता हूँ एक साथ। मैं इसे डाल देता हूँ आलू ल भून के या फिर परवर ल भून के, ऐसे नहीं करूँ अलग अलग, मैं एक साथ ही कर देता हूँ। आँखी में लगाए रहे हूँ एला। मैं का पानी की पिए नहीं हूँ वाला। तो देखो, मोला सब्जी उब्जी बनाए लागथे कि नहीं, तेन हा बताहू तहन कमेंट करके, तहन थोकन आप मन से सीखूँ। सब्जी बना। बन के हो गे रेडी। एती हो गे खाए के चालू। चालू। वो नहीं खाएगा, वो नहीं खाए। खाएगा।